जातना पवन सिंह के सार लोग बड़ा लो अब खुश हो जालो तार बहिन चोदो कि तार लोग के जीजा अब चुनाव ना लड़ी हन उनका चुनाव से कोनो लेना देना नहीं खे। आ तार माई के चोदो एगो अंकित पांडे बड़ा औरंगाबाद जिला के तार माई चोद के छोड़म जब भोसड़ी आलू तो पवन सिंह के पुतला दहन करता रह। अरे रंडी वाला पवन सिंह कौन ऐसा गलती कर दिला है भारी रे कि ते पुतला जरा तारा माई चोदो तारा के जिंदा जरा देम जा तू भेटा के ना हूँ आरा जिला के कोनो क्षेत्र में या बड़ाहरा क्षेत्र में या कोनो जगदीशपुर क्षेत्र चाहे कहीं भी तार भाई चोद के छोड़म जा अंकित पांडे तार बहन चोदो पवन सिंह का पुतला जरा तारा तार बहन चोदो तारा घर में तारा बेटी के रेप कैला कि तार बहन के कि तारा माई के चोदो वालू तू बेटा तार बहन चोदो पवन सिंह ऐसा बड़ा एगो भारी गलती कर दिले रे बहन चोदो पारिवारिक मैटर में ते कौन पड़े वाला रे तोर बहन चोदो ते पवन सिंह के ते हईस कौन रे आटू झाटू बहन चोदो खाए के ना नहाए के ठीक तार बहन चोदो अंकित पांडे।